डाँफ्या मुनाल हिमालतिर भाबरकी तितरी, जन्म्या ठाउँको माया जाल मनमुटु भितरी। झल्को आयो कठै दैन क्षितिज पारी गाउँको, केइ खबर मिल्ला कि कठै सुपका नाउँको। हिउनको धुपाइलो घाम फुलफुलन्ना प्याउली, हिउन ढल्क्या फागुनतिर गीत गाउने न्याउली। खेत बारी न्याउली फुल गौगडाको घाँस, डेउडिया गीत सुन्न आया चिलिमकी पास, डेउडिया गीत सुन्न आया चिलिमकी पास। आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार, नमस्कार रे नमस्कार। हुक्का चिलिम सुण्नाइकीलाई ठण्ड छाडबर लगै, गुदडै छाडबर लगै, तसाइ लगै हुक्का चिलिम सुण्नाइकीलाई बसेका सुदूरपश्चिमका लाखौं देउडा प्रेमी श्रोता मित्र, कामका सिलसिलाइमी लगै काम सकबर थकाइ मारिबर बसेका देश परदेशका मित्रका सँगसँगै माल पहाडका सबै मित्रलाई लगै स्वागत छ, तमलाई लगै स्वागत छ। 8:45 बजेसम्म सँगै बसिबर साथ दिया भणी अनुरोध लगै छ। नारायण दत्त पन्तजीले लेखी पठाएका गीत पढबर कार्यक्रमको देल उगाड्थ्या। डडेलधुरा पिलकोट 2 नेउली पिलाइलका मित्र रसल खैमा युएई बठे लेखिराइथ्यो, बेलौरी 12 रतनपुर कञ्चनपुर मालको बसाइ रे उनले लेखी पठाएको गीतका एकै ठाउँखी खेतबारी प्याउली फुल हुनपड्डेमी न्याउली फुल भणियो। खेतबारी प्याउली फुल गौगडाको घाँस, डेउडिया गीत सुन्न आया चिलिमका पासा हुन लगै। चिलिमका पास लाखौं डेउडिया ऐल बसेका हुनान। कैयौं डेउडिया आफ्ना आफ्ना कोसेली पठाइबर सहभागिता लगै जनाइराख्दान। कैयौं डेउडिया मित्र घरै बसिबर लगै हुक्का चिलिमको स्वाद लिनारया हुनान, मजा लिनारया हुनान। डेउडा साँच्चीमी लगै सुदूरपश्चिमको शान हो, सुदूरपश्चिमको पहिचान हो। तै शान रे पहिचानलाई एक जगेर्ना अद्या बचाउन्या अगाडि बढ्या रेडियो महाकालीको अभियान हो। यो अभियानसँग नयाँ नेपाल एफएम दार्चुला र रेडियो मल्लिकार्जुन एफएम दार्चुला लगै जोडिरैछन्। बहुत बहुत धन्यवाद दुवै रेडियो स्टेसनलाई लगै, लगायत तमलाई लगै, तमले लगै सँगै बसिबर सुणिबर रचना पठाइबर कार्यक्रमलाई साथ दिइरैछ। बहुत बहुत धन्यवाद तमलाई। एक कोसेली छ, कविका दरबार शीर्षकमी लेखिराइछ प्रकाश देव पाण्डेय हाई बज्याजीले। शीर्ष गाविस वडा नम्बर 6 कटाल रौट्याखान डडेलधुराका मित्र अच्याल डोटीमी छन्। वैबठे हुक्का चिलिमलाई चिलिम परिवार कविका दरबार शीर्षकको एक रचना पठाइराइथ्यो। कि भन्नान, कातिक 2 गतेका दिन, तर हमर याँ आज जाइबर पुग्यो, तमले धेकेले अब कति ढिला पुग्यो, डोटीबठे याँ उनले लेखिराइछ। चिलिमलाई डाको लाया, खाना पिना खाई, हाई बज्याको नमस्कार दिलै खोली हाई। पहिलो आखर हुक्का चिलिम शुभकामना दिन्छु, जन्म दिनो शुभकामना लौ आशिष भन्छु। छै बसन्त पार गरे सातौंकी तयारी, गैलो माया तेरो रह्यो सुदूरकी पियारी। गाउँठाउँका दुर्दशा पीडा लिएर आउने है, परदेश नेटका बाटा पिरता गाउने है। ओमजी छन् सिंगार गद्या घुमाई बच्चन, सुण्याले तो हुक्का चिलिम म आउँछ नाचन। म भण्या गुप्तवास रया छैन इन्टरनेट, मायामा अंकुश हाल्या पापी रैछ पेट। सुख शान्ति चौहडतिर चिलिम परिवार, सरस्वतीको बास होइजाऊ कविका दरबार। सम्झना सबैमा मेरो टाढा भयापन, गया दिन सम्झी सम्झी पागल हुन्छ मन। छट्टाइ आउँलो हुक्का चिलिम तेरो माया बोकी, गड गड गड्की रयै विसंगति रोकी। उत्तरोत्तर प्रगति होइरौ जितौ सबको मन, हाई बज्याको यो आशिष टाढा भयापन। श्रोता बढुन कवि बढुन तोलाई सिगार्न्या, शान्तिको बिगुल फुके संस्कृति सपार्न्या। हुलाक आथि टिकट आथि गुप्तवास ठाउँ, जिरयै अम्मर होइरे ऐल बिदा पाउँ, जिरयै अम्मर होइरे ऐल बिदा पाउँ। गुप्तवास डोटी भणिबर लेखिराइथ्यो प्रकाश देव पाण्डेय हाई बज्याजीले, शीर्ष गाविस वडा नम्बर 6 कटाल रौट्याखान डडेलधुराका मित्र। बहुत बहुत धन्यवाद प्रकाश देव पाण्डेय हाई बज्याजीलाई। जै ठाउँमी रेडियो सुणिनैन सुणिन उसै ठाउँबठे लगै हुक्का चिलिमलाई आफ्ना मायाका कोसेली पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले कञ्चनैपुरबठे सम्झिराखन्थ्या। उत्पिछ्यारी सरुवा होइबर कारागार दार्चुला गया उम्ठे लगै सम्झिराखन्थ्या। अच्याल डोटी रैछन् ने उम्ठे लगै सम्झिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद। कि भन्नान जन्मदिनको अथवा हुक्का चिलिमको 6 वर्ष पुराइबर सातौं वर्षका उपलक्ष्यमी लेखी पठाएको रचना ठ्याक्कै एक महिना पछा पुग्यो कार्यक्रममी। पहिलगै केनाथि हुक्का चिलिमलाई सम्झिदिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद तमलाई। आज लगै कैयौं गिदारा मित्रनका, कैयौं डेउडिया साहित्यकारका रचना छन् हुक्का चिलिमका ठेगानामी। सबैको रचना पालो पालो सुणाउला। एकै फेर भोजराज भट्टजीको बडा आनन्दको गीत छ, यो गीत सुण्याल्ला। जनबासै कोयली भोजराज भट्टजीको भौतै निको गीत थ्यो। तम्कीलाई हमले पस्क्याको, सायद तमले निको माण्या हुना हो। कार्यक्रम हुक्का चिलिमका सँग तम छौ। देश परदेश अथवा संसारभरि जसै कुना गए लगै हुक्का चिलिम मज्जाले सुणी सकिन्छ र जसै कुना बठे लगै हुक्का चिलिममी आफ्ना रचना कोसेली पठाइबर सहभागिता जनाइ सकिन्छ। कार्यक्रममी सहभागिता जनाउनैकीलाई भर्सक, कि भन्नान, सबैले सुन्न लायकको गीत लेखबर पठाइदिया हमरो अनुरोध छ। धन्य हो भुम्केनी धामा जनताको काम शीर्षकमी डोटी रत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीको रचना छ। सुडा 8 भासी कञ्चनपुर बठे लेखिराइछ। जयपृथ्वी नगरपालिका वडा नम्बर 11 माझेसेन बझाङका मित्र। कञ्चन कलकल बग्दो भुम्केनीको पानी, मलतिर झिलमिला ताल बाटा चोरी आनी। किष्किन्धा बगैँचा जसो भावरको चानी, कैलै त्याँ बस्याका रैछन् गुफा ध्यान ज्ञानी। थोकथोकाइ मलतिरबाट प्रकृतिले जानी, ठुलो चौडा बनायाको माइस आउन मानी। सुन्दर बगैँचा जसो भावरकी रानी, जगत गुरु अनुष्ठान अर्न आया ज्ञानी। चतुर्मास अनुष्ठान व्रत मौनताको छानी, पूर्वको चतरा धामको झझल्को लै आनी। प्रथम जगत गुरु नेपालका मोती, पश्चिममा आध्यात्मको जगाउनाखी ज्योति। आएर भुम्केनी बसी दिन रात खटी, लाग्यापछि जनतामा भयो छटिपटी। आध्यात्मको उन्नतिमा लागौँ भनी जुटी, दिन रात जमघट भयो जोगी बस्न्या कुटी। कोइ लाग्या बनाउन जग यज्ञ कुण्ड खन्न, ठौर ठौर छानाबाला आश्रम लाग्या बन्न। पानीको टंकी लै बन्यो डोजरले खनी, बनाइदियो मञ्च ठुलो माइस आउन्ना भनी। तीन मोडको सडक बन्यो कुटीसम्म झान्या, अन्नका भण्डार पुग्या साधु सन्त खान्या। टहरा बनाउन अझ छन् माइस जुट्याका, भेटिन्छ घाडी घाँच पुरै रात दिनै उठ्याका। कोइ काट्टा छन्, कोइ खन्दा छन्, कोइ डोरा बाट्टा छन्, कोइ अझ पानीका नाउला सपाड्न आँट्टा छन्। कोइ जुट्टा सत्कारका लागि, कोइ सन्तको सेवा, लोग्न्या स्वाइनी कामै मान्दा अचेल आफ्नो पेवा। कति बाटो सम्याउँदै छन्, कोइ बान्ना बान्दै छन्, पुर्याउन बिजुली बत्ती कोइ तार तान्दै छन्। स्वागतद्वार बनाउँदै छन्, निम्तो लै बाँड्दै छन्, घनसब्बल चलाइकन झाडी लै फाड्दै छन्। विकास अर्नाखी त्याँको युद्ध स्तरबाटी, धन्यवादका पात्र जन हियाइबाट आँटी। धन्य छन् जनता याँका, धन्य धन्य धाम, सबैखी नमुना बनौ जनताको काम। पछ्यौट्या चलन हमरो चमत्कारैबाट, सिद्धको आशीर्वाद पाई मात्र हुने छाँट। हुनु हो कि पर्यटनको स्वाभाविक यात्रा, नबनाउ समापनपछि हाँडी गाउँको जात्रा, नबनाउ समापनपछि हाँडी गाउँको जात्रा। धन्य हो भुम्केनी धाम जनताको काम शीर्षकमी डोटी रत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीको रचना थ्यो। सुडा 8 भासी कञ्चनपुर बठे लेखिराइथ्यो। जयपृथ्वी नगरपालिका 11 माझेसेन बझाङका मित्र। बहुत बहुत धन्यवाद डोटी रत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीलाई। हराइग्या 2 दिन्या जन्त शीर्षकमी लक्ष्मण अधिकारीजीको रचना छ। हल्दुखाल कञ्चनपुर मालको बसाइ रे पहाड अधिकारी गाउँ मस्टा बझाङका मित्र अबुधाबी युएई बठे हुक्का चिलिमलाई आफ्नो कोसेली पठाइबर सहयोग गरिराइछ। झाबाजा हदेली स्वाडा खन्त भाजा खन्त, हराइग्या 2 दिन्या जन्त खुब पड्या छ्या मन्त। चाँदीका दोबिट्टा रुप्या गन्त साइब गन्त, राम हुदी रमिता हुदी 2 दिनका जन्त। जेठ असाढ बुन्या घोगा चैतैमा बुन लाग्या, 2 दिन्नी हुन्या जन्त 1 दिन्नी हुन लाग्या। भका रिउँदा पुल्ता लाग्या, कुराउँदा धुन लाग्या, काजबार पन सक्किन लाग्या, छोटछोटा हुन लाग्या। गोठा ललै बाइगया छन्, गोरु लै लैग्या छन्, टुडे जन्त सक्या पन झिक्कै साल भइग्या छन्। जन्तनी रमाइलो अन्या जमाना बाइग्या छन्, उइलका 2 दिन्या जन्त सम्झना आइग्या छन्। बड्डीक आता धेक्की झाँता कोहै डाको लाउन्या, 2 दिन्या जन्तनी झान गज्जब मजा आउन्या। ब्यान्देली ब्या हुन्या बेला ठट्टा अन्न पाउन्या, जन्तनी खेल लगाई बन्ट डेउडा पन गाउन्या। अमिलो फल्याको कति बोटै झुक्न्या अरी, उइल ब्याउली कसी रुनी डाको सुक्न्या अरी। जन्त झाँदो घरबाट रात पुगन्या अरी, छटाई भया अद्दबाट काइँलाई ढुक्न्या अरी। जन्ती जति हिटी झाँदा ब्याउला घोडा गाडी, भाउरता झन बल्ल गाडी लिँदा रंगीन पाडी। जेठ बैस्या घामकी मरु हिउँद हुँदी जाडी, ज्याभ्यालै मजाइ आउँदी कठै दैन लाडी। अगाडि बजाउन्या लाग्या पञ्च्या बाजा बजाई, उतिपछि त्यो बल्ल गाडी खुबै सजी सजाई। बजाउन्या सिपालु हुँदा ननाच्न्यालै नचाई, झ्याउर्या गीत नि एक एक पाडी सबैका गीत रचाई। आज घट्टा बिगड्याको रैछ धुलो भई दलिया, कैकाइ जनता भारत्या हुँदो कैकाइ त छलिया। जति नाच्यो गल्दाइ नप मान्छेलै बल्लिया, दमाई टाउका तताई हेल्दा जाँलाई ती कल्लिया। छलियाको नचाई कसो कम्मर कसो भाँच्दा, रात पडनाइ जन्ती पन धो पाडेर नाच्दा। कोइ कोइ मान्स नखायाका, कोइ दारु खायाका, बडा ठेल्दा पुणा घोच्दा दयाका बायाका। सात्या भया गज्जब मजा नत्र बोर हुँदी, माइत्या घर पुग्न्या बेला नाच्नाकी जोर हुँदी। जन्ती नाच्दा हेन्नाकिलाइ वाँकी छोट्टी आउनी, जैजैमा डिट पड्यो जेको छड्क्या नजर लाउनी। माइती आउँदा चिराग बाली ब्याउलाकी लैझाँदा, केटो पन बेउलाइसँग साथैमा गइझाँदा। कोइ हेद्दा स्वयम्वर पन, कोइ नाच्नाइनी व्यस्त, रात पुग्नु जन्त घर मजा आउँदी मस्त। उइ पछा त खाना खानु सबै जन्ती साथ, कोइ नाच्दा काइँ डेउडा खेल्दा काट्नाकिलाइ रात। ब्या हुन्तल हाँसो ठट्टा छोर्या टिका साथ, मजा त कत्ति प आउँदी क्या अन्नु हो बात। ब्याउलीकी लुकाउनी छोट्टी हामले खोज्न झानु, कोइ खुर्सानी आँखा फाल्दा काइँ त सुया खानु। ब्याउली खोजी बोकी ल्याउँदा छोट्टीकी मौरुनी, पिठ्यौँदा होइ तानी लिनी कोइ त बल्ली हुनी। हाँसो ठट्टा खुब चल्दो छ्यो उइल छोट्टीसँग, राम हुँदी रमिता हुँदी गज्जब हुँदी रंग। बासा बासा हुन्या बेला जन्त फर्की आउँदो, घर पुग्दा नाच्दाइ गाउँदाइ हर्ष उल्लास छाउँदो। खाना खाँदा नाचगान अद्दा याँ त डेउडा खेल्दा, इष्टमित्र आपसमा मनका झल्का रेल्दा। अर्खा दिन भात बाख्रो खानु, भातो पन सुन्नु, दुई दिन्या जन्तका कुणा मैले कति भन्नु। अब ता दुई दिन्या जन्त इतिहास भयाको, अझ पन यै मनमो सम्झना रयाको, अझ पन यै मनमो सम्झना रयाको। हराइग्या दुई दिन्या जन्त शीर्षकमी लक्ष्मण अधिकारीजीको रचना थ्यो। अबुधाबी युएई बठे लेखिराइथ्यो, हल्दुखाल कञ्चनपुरका मित्र लक्ष्मण अधिकारीजी अन्तर्राष्ट्रिय कबड्डी खेलाडी लगै हुन् भूतपूर्व। भौत भौत धन्यवाद लक्ष्मण अधिकारीजीलाई, हुक्का चिलिमलाई आफ्नो भौतै निको यादगार बालो कोसेली पठाइदिया हुनाले। हुन लगै उइ बेला दुई दिन्या ब्या हुन्थ्या रे दुई दिन्या ब्यामी के के हुन्थ्यो, अब त्यो सब तमले जाणेको छ। अब जति, के भन्नान्, अधिकारीजीले भन्यो, उहे बर्ती भन्नाइ के जरुरत है, सबै तमले था पाइसकेले। अहिले कै फेर हम तमलाई गीत सुणाइहाल्ला हो, बाँकी और मित्रका रचना, बाँकी और गीत, यै गीत पिछाडि आजी सुन्ला, सँगै बसौर मात्रै साथ दिया। आदरणीय श्रोता मित्र, सागर भण्डारीजीको भौतै निको आवाज तमलाई हमले सुणाइथ्या, घुटघुट बाडुली बालो। मानबहादुर बिष्टजीको रचना छ, भला भली परदेश बाटी भणिबर लेखिराइछ। लामिजाला 7 जोगबुढा डडेलधुराका मित्र अच्याल बेंगलुरु भारतमी छन् रे वैबठे। लेख्दाहन्, ढोक सलाम छ आमा बुवा, दर्शन इष्टमित्र, आशीर्वाद छ भाइ बैना, सम्झना मनभित्र। ढोक सलाम छ कका काकी, प्रणाम गाउँल्या मित्र, लामी भिट रैबार बाटी, आँसु कति नित्र। भला भली साथी संगी, जै ठाउँ भया पनि, सम्झना त मिठोइ हुन्छ, झल्को रया पनि। परदेशीलाई जन्म्या थात, समुद्र तर्यालै, सम्झना मद्दैन कैलै, यो चोला मर्यालै। गाउँघरका डाँडा काँडा, घुमी बग्न्या नदी, झझल्को आयैको हुन्छ मनभित्र कति। जन्मान्या निर्गुणी भयो सिमाना पारी है, जनै सोच्या दुखारीले आज माया मारी है। रहड आच्छी परदेशमा जिन्दगी रोइ खान्या, आधार आच्छी आफ्ना ठौर यो छानी धोइ खान्या। जैदै बले जन्म दियो, उन्नै दुर्याइ दियो, कोल छाडी जननी ठाउँको कै ठाउँ पुर्याइदियो। दुःख ठुलो आफ्नै लाग्दो भनेर फाइदा नै, संसार त जन्म्याको जन्म्यै बाँचन्या काइदा नै। यसोइ छ जिन्दगी मेरो कैखी भनी क्यारौँ, उमेर ढल्क्यो सम्झनाले नहुन्या भ्यो फारु। नौकरी 10 घण्टा पढी गीत लेख्द्या सारै नै, सोच्चा सोच्चा यो जिन्दगी ढल्कना बारै नै। सम्झना छ हुक्का चिलिम ओम गुरुकी पनि, चिन्या जति साथी सबै सलाम दिन्छु अनि। नौफुलको सुदूर पश्चिम 12 मासै फुल र, यै बगैँचा चोखा नआऊ मुटुमा झुलिर, यै बगैँचा चोखा नआऊ मुटुमा झुलिर। मानबहादुर बिष्टजीको रचना थ्यो। लामिजाला 7 जोगबुढा डडेलधुराका मित्र हाल बेंगलुरु भारत भणिबर लेखिराइछ। बहुत बहुत धन्यवाद मानबहादुर बिष्टजीलाई, हुक्का चिलिमलाई सम्झिबर आफ्नो कोसेली पठाइदिया हुनाले। तमुइ हौ कि नेता शीर्षकमी भारत मद्रास बठै सुरेन्द्र कुँवर हजारीजीको रचना छ। न्वादेउ 7 पुर्चुणी नकाली बैतडीका मित्र लेखिराइछ। गाउँघर घुमी फिरी घोगा गोडी झान्या, हात जोड्डा जोड्डा आउन्या, हातै जोडी झान्या। भरौसाको रितोइ पोको गाँठो पाडी झान्या, केइ न केइ होइजालो भणी सबकी छाडी झान्या। दाजु भाइ इजबुवा भन्या साइनो बाणी झान्या, दुखारिन दिदीबैनी भणी खात माणी झान्या। शान्ति ल्याउँलो समाजमा विकासको मूल, गाउँघरमा बाटोघाटो सडक बनाई पुल। यैपालिको चुनाव जिती मिल्यो भन्या सत्ता, युवानलाई जागिर दिउँलो बुढानलाई भत्ता। शिक्षाको विस्तार अद्द स्कुल खोलाइदिउँलो, घर घर खान्या पानी तमुइसित पिउँलो। साँच्ची हो कि भन्ना जसा यति मिठा कुरा, देशमा शान्ति र विकास बातै गरी पुरा। फस्काइले फासफुस गरी चुनाव हुन्या बेला, हतौडा खोसडो पाड्या गुदो खाइका केला। नाकको सिकान पुच्छे ढाका टोपी चिरी, बाहिर त डिठै न लाउन्या सत्ता भित्र छिरी। हण्डाङ्ग्याको था नपाउन्या लादोइ भद्द खोज्या, चौखीलै नरन्या गरी बसाई कुर्ची खोज्या। दुनियाँ देशका आगा झुकाई राख्द्या शिर, लाज नमान्या भन्ना किलाई बहादुर हुँ वीर। यिनै हुन् कि नेता भन्ना कोइ कोइ, यिनै हुन् कि नेता भन्ना कोइ कसा कोइ कसा, सम्हाली आफ्नो घर नखान्या जोइ जसा। कैलै नसकिन्या गरी कुरडीकी कोकाई, कुरडीकी खिचडी सुणाई जनता राख्द्या ओकाई। देशलाई डुबाउन खोज्या राजनीति खलबलाई, आफ्नो उल्लु सिधा अद्या जनतालाई अलमलाई। नै त मद्या नै त अद्या नै अगाडि सद्या, भोकाको गाँस खोसी खान्या आफ्नै लादो भद्या। एक लाउन्या अर्खालाई दोष, अर्को लाउन्या अर्खा, कोइ पनि नघुमाइ सक्द्या राजनीतिको चर्खा। कोइ शेर, कोइ सब्बा शेर, कोइ कोइ त खाडमुसा, ड्याली भिणा काइँ नलाग्द्या गल्या बल्ल जसा। संविधान बनाउनौ भन्या, मुखमंगल गाउन्या, कामले कौडी नअद्या, बात मात्रै चपाउन्या। बुझी बुझी पचाइ राख्द्या जनताका बेता, बाहिर गोरा भित्र काला, तमुइ हौ कि नेता, बाहिर गोरा भित्र काला, तमुइ हौ कि नेता। तमुइ हौ कि नेता शीर्षकमी सुरेन्द्र कुँवर हजारीजीको रचना थ्यो। न्वादेउ 7 पुर्चुणी नकाली बैतडीका मित्र भारत मद्रास बठै लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद सुरेन्द्र कुँवर हजारीजीलाई। भौतैनीको कोसेली कार्यक्रममी पठाइबर सहयोग गरिदिया हुनाले, सहभागिता जनाइदिया हुनाले सबै मित्र आफ्ना आफ्ना ठाउँबठै जोडतोडका साथ लागाभागा देउडा गीत पठाइराख्दान। सबै मित्रलाई बहुत बहुत धन्यवाद। तमुनैले गीत लेखेपछा, तमुनैले केइ न केइ एक सन्देशमूलक लेखे पिछाडि समाज पक्का लगै परिवर्तन हुन्छ। तसै परिवर्तनको सिलसिलालाई अगाडि बढाउनैकिला अर्जुन सिंह साउद आँसुजीको रचना छ, तै धौली धोतीले शीर्षकमी लेखिराइछ। बैतडी शिखरपुर 4 सेलाका मित्र type city Saudi अरब बठे। कभै भन्ना बुद्धा घर आउना र्यान मोदी, कभै भन्ना सीता माइ त रामजीलाई सोधी। कभै भन्ना जनकपुर बस्या हुन रोधी, चरणमा मुन्टो राखी जनकैकी गोदी। रामजीका सच्चा दूत हिन्दूका अगुवा, सीताजी मौतारी तन्री रामचन्द्र बुवा। जनक राजा बज्या तन्रा बुद्ध गुरु माइती, बुद्ध जसा शान्ति दूत जनम्याका नाइथी। बुद्धको विचार बुझ्या भारतका मन्त्री, धर्म कर्म पूजा पाठ विचार लोकतन्त्री। सीता बुद्ध जनक राजा जन्मियाका ठाउँमा, झुकाइ जान्छु मेरो मुन्टो यिन गुरुका पाउमा। आग्रहको पत्र आयो सरकारका नाउँमा, सुरक्षा व्यवस्था मिला सीतामाका गाउँमा। इसी स्वर्ग ठाउँ छ नाइकी क्याइ हमरी हेला छ, सबैकी डिठ पडौ भनी सार्ककी बेला छ। एसियाका ठुला ठुला स्वर्गकी ठाउँतिर, औन्ना र्यान धै हेरौ त तमरी गाउँतिर। सँगैमा प्रचार हुन्छ धार्मिक क्षेत्रको, गर्वको अनुभूति हुन्छ हिन्दूका नेत्रको। भित्री नीति जसी भ्यालै बाहिरको सन्देश, मन जित्ताकी नेपालीको छन अनेक भेष। कठै लाडी मोदी दादा भुल्याउनाका काडी, छाइरैछौ मिडिया माझ अनेक सन्देश छाडी। आउनौ भण्यो मोदीजीले रामजीका सौरास, आउनौ भण्यो मोदीजीले रामजीका सौरास, तसैबाट लुम्बिनी लै बुद्धजीकी पास। धर्मो बाटो सिकाउनाकी बाटमणि बोल्या हुँ, हिन्दू धर्मो सबै माझ रहस्य खोल्या हुँ। के होलो लुक्याको कठै तै मिठी बोलीमा, स्वार्थ हो कि निस्वार्थ हो था होला भोलिमा। नै तम्रो सुरक्षा गरी, नै तम्रो मन बुझी, क्याइ हो इसी हमदर्दी, के ब रैछौ सुची। नेपालकी राजनीति होइगई खल्ली बल्ली, पडिग्यो भरमो गाँठो कसै किन चल्ली। सौबोली फेरिन बसी एकै सरकारकी, विज्ञप्ति दिनका चार अनेक प्रकारकी। पारिबटाका पण्णानकी तै धौली धोतीले, वारी सरकार हलाइरैछ एकजना मोदीले, वारी सरकार हलाइरैछ एकजना मोदीले। अर्जुन सिंह साउद आँसुजीको रचना थ्यो। बैतडी शिखरपुर 4 सेलाका मित्र type city Saudi अरब बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद अर्जुन सिंह साउद आँसुजीलाई। समसामयिक कोसेली कार्यक्रममी पठाइबर सहयोग गरिदिया हुनाले कार्यक्रमका सँगै बसिबर तमैले आजको कार्यक्रम लगै सुण्दिया, खुसी लाग्यो, आनन्द लाग्यो। भोल आजि इत्तिकी बेला तमसँग भेटघाट होली, तमैसँग बसिबर कुरडी कानी अल्ला। कैयौँ मित्रले लेखी पठाएका गीत संगीत छन्, गीत संगीत लगै सुण्ला सुणाउला। ऐल भण्या कार्यक्रमको निर्धारित समय तोड्या तोड्यामी पुग्यो, छुट्टी छुट्टी जानु पड्डे भयो। आज कार्यक्रममी रचना पढिया कैयौँ ठाउँमी जिबडो मेरो लटपटियो, थोक्काइ जिबडा अब मुखभित्रलै कहिले कहिले केही समस्या आउँछ, तै कारणले मात्रै हो, माफी चाहनौ तैकीलाई। बाँकी भेटघाट भोलका कार्यक्रममी अल्ला, ऐल भण्या छुट्टियौँ। अन्तराम बिष्टजीको एक गीत छाडिबर लौ पै हाँ।